के तया अकेला आवे, तया अकेला आवे वो दाई बघवा माँ चढ़ के तया अकेला आवे, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, बिजली चमके भादों के अंधियारी, चम चमाचम बिजली चमके भादों के अंधियारी, मोरे घर में आवे दाई बोए हो फुलवारी, तया अकेला आवे वो दाई बघवा माँ चढ़ के तया अकेला आवे, तया अकेला आवे वो दाई बघवा माँ चढ़ के तया अकेला आवे, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, ऋषि मुनि के लगे अखाड़ा, देवता धामी ऋषि मुनि के लगे अखाड़ा, दम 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 अंदर बाजे बाजा थे नंगाड़ा, तया अकेला आवे वो दाई बघवा माँ चढ़ के तया अकेला आवे, तया अकेला आवे वो दाई बघवा माँ चढ़ के तया अकेला आवे, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, रामचंद्र के भक्त मयारो माई के दुलरवा, रामचंद्र के भक्त मयारो माई के दुलरवा, कबरी साए नहीं माना चला गुरुआ, तया अकेला आवे वो दाई बघवा माँ चढ़ के तया अकेला आवे, तया अकेला आवे वो दाई बघवा माँ चढ़ के तया अकेला आवे, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, अकेला आवे दाई तया अकेला आवे वो, C-Log Digital Recording Studio, Cordoba. Contact number 99071.
19215.